संगवारी हो, आज गिरत हे बहुत ज्यादा पानी। बहुत ज्यादा ना पानी गिरत हे। अरे, बहा जाही, पकड़, पकड़, पकड़। ए ना पानी ह भीगे बर जात हे, देख सकत हा, कतका पानी गिरत हे तेला। अउ दे, दीपांशु, प्रियांशु पानी म भगई करत हेवय एकदम से। आहा ना, तुमन पानी वही खातिर मेढ़ा खात हेवय चाबी। तो संगवारी पानी फिसल के अउ गिरही एमन। अब बस, अब मत जा। पानी गिरत हे। जावत हन, जावत हन करत हे। त का करत हस? ए, बइठे हे, का जाने का सोचत हे। लइका धरे हंव मैं। का लइका धरे हे? लइका धरे हंव, संगवारी हो। हाँ? तोर कति, तोरेच कति ला। मोर कति मत देखा दे संगवारी हो। अरे पानी गिरत हे त सब कोई एदे बइठे हन। ननी। ये दाई, बड़खा लइका हे कहिके। ओती देख दे, दे दे, ननी ओती देख दे। देखथे, आई हा संगवारी हो, मोबाइल ना देखथे। ना ननी? तीसा। देख बेटी, ओदे, ओती देख तो। देख तो कोने। ये देखथे संगवारी हो। कैसे? अउ लइका मन ना पानी म ओ जगह खेलत हे, बिछलत हे, संगवारी हो, देखा एमन कैसे करत हे पानी म, एदे कूदत हेवय। अब पानी छोड़ दिस, सिटिर सिटिर गिरत हे तभो ले। माता बाल ला कंदुआ खा दिही। अरे ते दीपांशी ना एको ठो बात नहीं माना। दीपांशी ला देख के प्रियांशु भी ओकर पीछे पीछे जाथे। आज का पानी गिरत हे ना, तभो ले संगवारी हो बहुत ज्यादा ना गर्मी हवय, एकदम गरमात हवय। ये बने के का वाला? किचन के कपड़ा। संगवारी हो, कपड़ा मंगात हे। लाइट ना गोल हे, त एकदम अंधेला अंधेला। हाँ, थाली ले आहूँ, अंधेला हे संगवारी हो, थाली मंगात हे, थाली ले जात हूँ। पानी गिरत हे, पानी गिरत हे। आगी जल के का? देख, खाना बनावत हे। चाय बनाना पहली। चाय बना। हाँ। का सब्जी बनात हस? लाइट गोल। ए, का चीज बने दे हा? खट्टा बनाहूँ। नहीं, नहीं। टमाटर ही टमाटर ना। हाँ, एतका कोनो सो नहीं होत है ओखर। ये है भांचा मत ना। टमाटर, टमाटर में बनाना है। हाँ। संगवारी हो, हमन अभी करेला सब्जी बनाबो। दे करेला काटत हव। अउ दे ह बारी के छोटे छोटे वाला करेला। ए करेला के स्वाद ना ज्यादा रहिथे। करेला तो सबे जानत हा, अउ ए ना बारी के खाथे छोटे छोटे। ए वाला करेला ज्यादा अच्छा लगथे। अउ ना आज करू भात बोलथे, मूंग चोखा। त ना करेला खाथे, करेला सब्जी खाथे, सास हो कल। आज के खाए कल भी सरकार सफर हा। कौन कौन होला वो? करेला सब्जी खाथे आज भी। अउ कहाँ कहाँ आज ये उपास हे, आज कौन कौन हे, आज गुरुवार हे, आज खाए गुरुवार, हाथ आज सोमवार हो। अउ ना सब कुछ भी आगे रहत हे कि सब रहत हे, कमेंट करके। हो, दतवन देहे आए हेवय। दतवने बस देथस ना? हाँ, काटी? संझा बिहान बस बस। तीन तीन दिन देथे का? तीन जने तो तीन जने। हाँ। तीन जने तो चार। मोटा मोटा ल देबे भाई हमला, ते ये पतली ह करू लगथे। ले अम्मा। छांट के लेबे। एमन ना गांव भर में पूरा बांटथे। है ना गुलशन? हाँ, हाँ, बताहूँ। ए संगवारी हो, देथे भाई, हमन ले डरेन, तीन झन रहिबो, मैं, बुआ, अम्मा। हाँ, ये ले डरेन। हाँ, ले भाई के। हाँ। तो ये दे हमर करेला सब्जी बन गे। ले खोदो सब्जी ला। करेला बने हवय। कैसे मोबाइल में ना करिया कर दिखथे, आगे तको कुहराए लग गिस। भारी फूकत हे। पसीना में बिचारी ह, देखत हस? हाँ? अंधेला अंधेला दिखत हे। अउ कति ये दे दाल बनत हे। हमर घर में डेचकी में बनत हे, कुकर ह बिगड़ गिस त। कोन कोन इसने डेचकी में बनत हे, कमेंट करके बताहा। बन गे करेला सब्जी। ये करेला सब्जी है। करेला सब्जी। अच्छा लगत हे करेला सब्जी। संगवारी हो, अभी रात के बज चुके हे 10, 10:30 होथे, अउ हमन खाना पीना खा डरे हन। अउ एदे बनात हन मेहंदी, दिखा दीदी, एदे अपन बुआ के मेहंदी लगात हव। अच्छे से नहीं दिखत हे, अंधेला होवत हे ता। अउ संगवारी हो, आज के हमर वीडियो इहें तक। अच्छा लगिस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब अउ कर देहा। बाय बाय, गुड नाइट।